वालेकुम अस्सलाम। जेको कम चयो से उहे ही थे, नांग भी मरे ऐं लठ भी बचे, समझी न? नहीं तो कम सवलो थी, फिक्र न कयो। हाँ ईअं ई थे। कम अहिड़े नमूने थे जो कंहिंखे का ख़बर ई न पए, समझी सॼण साईं। इहो त खॿे हथ जो कमु आहे। ठीकु आहे, असांखे तव्हां मां इहा ई उमेद हुई। भाई सर सम्झो त इहो कमु तव्हांजो थी वियो, पर असांजी बि तव्हांखे पारत हुजे। भाई सर जेको वाइदो कयो था पंहिंजो यादि ज़रूरु कजो। त पोइ ठीकु आहे, बेफ़िक्र थी हलिया वञो, तव्हांखे तव्हांजो इनाम मिली वेंदो। पोइ बीठा छो आहियो, वञो वञी पंहिंजे कम सां लॻो। भाई सर हाणे यारो यारी असां हलूं पिया था। यारो यारी। हा, अला मदद। ॿुधाए राबिया नजीब किथे आहिनि? तव्हांखे राबिया ऐं नजीब जी तलाश आहे। तोखे सभु ख़बर आहे, तूं ॼाणी वाणी असांखे नथो ॿुधाए। लॻे थो न मञींदे। असां मौत आहियूं, मौत। मौत तव्हांखे नजीब जे साम्हूं वठी आयो न। आया हा नजीब खे मार। मुझी ॻाल्हि गौर सां ॿुध। जॾहिं खां वठी तूं हिते आई आहीं, मुंहिंजे अंदर में घाणो करे छॾियो अथई। मां चवां थी हटी परे थी मूंखां। मां चवां थी छम के शहर कॾहिं खां वठी बेग़ैरत छो आई? तुंहिंजी इन हरकतुनि खे ॾिसी माण्हू दाड़ेलनि खे बेग़ैरत चवंदा। ॾाहो थी छोकिरीअ मां हथ कढ। अगर हथ न कढां त तूं मूंखे मारींदे शरण। औरत ठही मर्द ले आहे ऐं नजीब भी मर्द आहे। छड़ मूंखे। हिम्मत अथई त छॾाए मूंखे। नजीब वरी बि चवां थो मुड़ी वञ, मूंखे सरदार वॾे जो ख़्याल थो अचे। असांजे टुकड़नि ते पलंजंदड़ असां ते तो हुकुम हलाए। ऐं चवां थो तरिता ऐं मूंखे मज़ो वठण ॾे। नजीब सरदार जो चवण वटि। नजीब सरदार हिनखे तुंहिंजे भाई बनायो हो। सरदार छाजो सरदार? सरदार आहे तव्हांजो। ही त मुंहिंजे भाउ जे टुकड़नि ते पलियो आहे ऐं नथो मञा हिनखे सरदार। अफ़सोस आहे नजीब, अफ़सोस आहे तोखे पंहिंजे भाउ जे लफ़्ज़नि जो एतिराम न आहे।
घट में घट उन्हा तो भरम रख। छाजो भरम मरण वारो मरी वियो उन जा फैसला भी मिट्टीअ में दफन थी विया। शेरल जेकॾहिं सरदार आहे न त मूंसां ॿेले जे उसूलनि ते मुक़ाबिलो करे जेको बचो वो सरदार। बाक़ी मां त ईअं कोन मञींदुसि। ठीक है औरत मां हथ कढ मां तो सां मुकाबले करण लाइ तैयार आहियां। कर तूं पंहिंजी ख्वाहिश पूरी। त पोइ कर पंहिंजी ख्वाहिश खे तूं भी पूरो शेरल। सरदार पुलिस शेरल जेकॾहिं तूं पुलिस जे मुक़ाबले खां बची वई न त नजीब तोखे ज़िंदा कोन छॾींदो। इहो तोसां नजीब जो वाइदो आहे। हा वाइदो। सरदार पुलिस कोन आई ईअं ई नजीब खे भॼायोसीं। ग़लती कई अथव पर ख़ैर सुठो थियो। थो तूं मुर्गी ने हारी थो तूं महबूब मारी थो तूं मुर्गी ने हारी थो तूं जुल्फन जो ताब मिठी मौसम वरिया वो में अड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया वो में अड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया
पागल करी आए वए जी तेरी को दिल करी डांटो की तेरी सुहा माशाअल्लाह मारे छड़े थी मुखे अल्लाह अल्लाह है जुल्फन दो ताब मिठी मौसम वरिया ओ में एड़ी का जानी जादूगरिया मौला जाने में एड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया में एड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया जानी जादूगरिया मौला जाने ओ में एड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया ओ में एड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया वाह आशिक पुट्र वाह महीनन का पोए पे यार जे यादन में सज्जण खींचवा पक्को आशिक आहीं पर अफसोस जो तुझा ख्वाब अधूरा रहिजी विया सोना साईं असां जे हूंदे तुंहिंजा ख्वाब पूरा थींदा कॾहिं बि न बोतार जलाल भरो चयो थी उहे वण बि विया वताण बि विया उते गुकन पिया गेरा खिलो जेतिरो बि वणेव खिलो पर यादि रखो हिकु ॾींहुं मज़लूम जो वारो ज़रूर ईंदो ऐं उन ॾींहुं तव्हांजो रीहूं ऐं रांभाट ॿुधण वारो बि केरु न हूंदो असां ते ज़ुल्म करण वारो को ॼाण ई न आहे वक्त असांजे हथ में आहे असां वक्त जा बादशाह आहियूं सोना साईं असां सां टकराइण वारा ख़तम थी वेंदा भुल आहे तव्हांजी ज़ुल्म खे रोकण वारो पहुची वियो आहे सिर्फ़ सबूतनि जी ज़रूरत आहे जॾहिं न सबूत हथ में अची विया तव्हां सभिनी खे हथ कड़ियूं हणी लक़ब में बंदि कंदुसि बोतार सुठा खखर में खड़ो हणो बा थोरो पुलिसदारो थी आयो अथव छा थी पियो कमदार जो पुलिस वारो थी आयो आहे हिन जहिड़ा कई सूबेदार असांजी गुलामी ॾींदा आहिनि जेकॾहिं गुलामी न ॾींदव न त घणा ॾींहं जहिड़ा न रही सघंदव उन वक्त जो इंतज़ार रहंदो उन वक्त जो जंहिं वक्त तव्हांखे केर बि बचाइण वारो न हूंदो बाबा साईं इन ठोरे खां बचो इहो ज़ख़्मी आ चुको अथव ज़ख़्मी छा कंदो कमदार इन खे मां न ते न चाहींदुसि सजण खे चवां
जेको पाण खे मौत समझंदो अॼु उहो पाण मौत जे साम्हूं बीठो आहे। अरे तोखे कहिड़ी खुटीअ खयो आहे जो अॼु शिकारनि जे साम्हूं अचे बीठो ही। भली ॻाल्हि आहे चर, हिकु त नजीब अकेलो ऐं ॿियो बिना हथियार। न त नजीब अॼु बि कंधार आहे, कल बि कंधार हुयो। कंधार जेको पंहिंजे भाउ जो पलांद करे न सघियो उहो कंधार न पर बुज़दिल सॾिबो आहे। बुज़दिल अचर ये ताना न दे। जेकॾहिं अता जे कातल जी ख़बर हुजे हा न, कॾहिं जो मोह ॾिसी हा। मां ॿुधाएं त तुंहिंजे भाउ जो कातिल केरु आहे? छोजो मूंखे ख़बर आहे, पर उन लाइ तोखे हिकु सौदो करणो पवंदो मूंसां। जे इहा ॻाल्हि आहे अचर त भाउ जे कातल जे करे मूंखे तुंहिंजो हर शर्त मंज़ूर आहे। मतां पोइ फिरी वञी अचर वाइदे तां मर्द न ना मर्द फिरंदा आहिनि। ठीकु आहे त पोइ पंहिंजे कननि जा पर्दा खोले ॿुध। जंहिं ॾींहुं तो मूंखे शेरल मारे ॾिनो उन ॾींहुं मां तोखे कातिल जो नालो ज़रूर ॿुधाईंदुसि। शेरल त मुंहिंजो बि दुश्मन आहे, उनखे त हिकु सट में ख़तम कंदुसि। पर अचर ओतिरे ताईं तुंहिंजो साथ खपे। त पोइ ठीकु आहे, मुंहिंजो तोसां साथ रहंदो। अचो राबिया वॾे मुक़ाबले खां पोइ इनखे खणी आया आहियूं। हाणे बचे मुजरिम खे फिर जहन्नुम हवाले। राबिया तूं अञा ज़िंदा आहीं? हा मां ज़िंदा आहियां। तव्हांजा थियल ज़ुल्म मूंखे अॼु बि यादि आहिनि। उन्हनि जो तव्हां खां मां हिसाब अॼु ज़रूर वठंदसि। मूंखे माफ़ कर राबिया, मूंखे माफ़ कर। तो जो हिकु ज़ुल्म हुजे त तोखे माफ़ कयूं न। तूं आचर सां गॾु असांजे सरदार जो बि कातिल आहीं। तोखे ज़िंदा रहण जो को बि हक़ नाहे। सॾु कर पंहिंजे हुन बाबनि ॾाॾनि खे त अॼु तोखे बचाइनि। ॾिसां थो तोखे कीअं था बचाइनि। जेकॾहिं अॼु तोखे मां छॾे ॾिनो त कंहिं मज़लूम खे वरी तूं राबिया धाड़ेल बणाईंदी। मरण जे लाइ तयारु थी वञ। आइंदा मां केते बि ज़ुल्म न कंदुमि राबिया, मूंखे माफ़ कर। माफ़ी त तोखे पोइ ॾींदुसि। जेकॾहिं पंहिंजी जान बचाइणी अथई त भॼ। भॼणो अथई त भॼ। तोखे हिकु मौक़ो असां ॾियूं था। भॼ, ॾे पेरनि ते ज़ोर। भॼ, ॾिसां केतिरो तो भॼी।
कंहिं मारियो हिनखे? साहब हे वॾो ज़ालिम हुयो। हिन राबिया ते वॾा ज़ुल्म कया हुया। हिनखे शेरल ऐं राबिया मारियो आहे। वरे चवण ते राबिया जे भाइरनि खे मारी। अफ़सोस आहे जो अहिड़ा गंदा इंसान बि हिन पाक वर्दीअ जे अंदरि आहिनि। साहब ज़ालिम जो अंजाम ईअं ई थींदो आहे। हथियार हेठि कयो। ही दुश्मन न पर असांजो सॼण आहे। पुलिस ऐं सॼण नामुमकिन आहे। छॾ असांखे त हिनखे ख़तमु कयूं, न त असां मारिजी वेंदासीं। बस तव्हां न सम्झंदव। तव्हां वञी करे शिकार खे क़ाबू कयो। मां हिन सां मिली अचां थी। त भई ठीकु आहे, सम्झो त शिकार तयार आहे। अचो असां हलूं था। रज़ा अभिया तो ही छा कयो? पंहिंजे हिन नाज़ुक हथनि में हथियार खई घटि में घटि मुंहिंजो त इंतज़ारु करे हा, मूंखे त पहुचण ॾी हा। रज़ा वक़्तु जेको ज़ुल्म मूंसां कयो, जेकॾहिं उहो तोसां थिए हा न त तूं पुलिस जी वर्दीअ में न बल्कि धाड़ेल जे रूप में हुजी हा। राबिया, राबिया हाणे बि तुंहिंजो वक़्तु आहे त तूं इहो हथियार फिटी कर। मां पाण तुंहिंजे दुश्मननि खे गिरफ़्तार करे ऐं उन्हनि खे सज़ा ॾियाराईंदुसि। कहिड़े अंधे कानून जी तूं ॻाल्हि थो करीं? उन ई तुंहिंजे कानून मूं ते ज़ुल्म कया आहिनि। बस रज़ा तूं मोटी वञ था। समझ त राबिया तुंहिंजे लाइ मरी वई। छा इहे तुंहिंजा सभु वाइदा कूड़ा हुया जेके तो मूंसां गॾु जीअण मरण जा कया हुआ? छा तूं उहे सभु वाइदा विसारे छॾिया? सभु कूड़ हुयो? असांखे वक़्तु धार कयो आहे। इन में मुंहिंजो को बि ॾोह न आहे। हाणे मुंहिंजी मंज़िल सिर्फ़ इंतकाम आहे। इंतकाम। राबिया मूं सोचियो हो त मां पंहिंजे प्यार खे पंहिंजी मंज़िल ते ज़रूरु आणींदुसि, पर न, तूं त धाड़ेल आहीं ऐं मां कानून। हाणे ख़बर पवंदी त कानून थो खटे या हिकु मुजरिम। भले तूं कानून बणिजी अचिजांइ पर मां इंतकाम बणिजी उन्हनि ज़ालिमनि खे जीअरो न छॾींदसि। रोके सघी त पोइ रोकजांइ। चङो, मां हाणे हलां थी। राबिया तो मूंखे न सम्झो, पर मां बि कानून खे कॾहिं बि कोन हाराईंदुसि। मां पंहिंजे फर्ज़ खे सरअंजाम ज़रूरु ॾींदुसि।
सरदार बचाव आहे। हाँ बचाव आहे सरदार। नजी ॿुधायो तुरे कोन वियो हूंदो। अचो त हुनजो पीछो कयूं। मतां चवे त शेरल बुज़दिल आहे। अचो मूंसां। आचार्य अॼु मां दुश्मन खे मौत जे हवाले करे आयो आहियां। सुठो करे आए। बाक़ी बचो आहे हिकु दुश्मन। उनखे मारे इन पूरे बेले जो बादशाह मां थींदुसि मां। आचार्य तो मूंसां वाइदो कयो हुयो न त तोखे तुंहिंजे भाउ जे कातल जो नालो ॿुधाईंदुसि। ॿुधाए न नालो हाणे। तकड़ अथई जा। पहिरियां मां पंहिंजे दुश्मन खे मारियां पोइ तोखे ॿुधायां थो। आचार्य तुंहिंजे दुश्मन खे त मारे आयो आहियां। हाणे पंहिंजो वाइदो पूरो कर ऐं अदा जे दुश्मन जो नालो ॿुधाए। वॾो जज़्बाती आहीं नजीब। पंहिंजे दुश्मन जे नाले ॿुधण जी वॾी तकड़ अथई। त पोइ कन खोले ॿुध। तुंहिंजो दुश्मन आचर आचर आचार्य न नजीब न। शींहनि ते अॻियां गिदड़ वारियूं उनायूं नाहिनि कबियूं। मूं तोखे चयो हो न त हाणे सिर्फ़ मुंहिंजो हिकु दुश्मन बचियो आहे। उनखे मारे बेले जो बादशाह मां थींदुसि मां। ऐं उहो दुश्मन तूं आहीं तूं। आचार्य मां तोखां अदा जो प्लान ज़रूर वठंदुसि। ज़रूर। इहे ॾींहं ॾिठे जो ख्वाब ॾिसण छॾे ॾे। छो त जेकॾहिं तूं हितां ज़िंदा बचंदे त पोइ मूंखे मारींदे न।
फिर यार मां गलत हुयसि तू सही है शेर मूंखे मरण जो दुख कोन्हे खुशी इहा आहे त भाउ जो पलाद कयुमि पर शेर माफ़ कजा जिंदगी साथ न ॾिनो न त यार तोसां वाह जो साथ ॾिजी हा नजीबा राबिया तू हाँ मां राबिया छो तुझे लेके तो मां मरी वही हुयसि वो मुझे अधी बुरी भेण मुझे माफ़ी ॾे मुझे मौत खां माण्हू थींदो आहे अॼु तोखे ख़बर पवंदी त मौत छा थींदो आहे अहिड़ी तोखे मां बदतर मौत ॾींदसि जो तुझो रूह सुकून सां न हूंदो ओ मुझे भेण मुझे माफ़ कर कुरान कलाम जा नंढा नंढा बचड़ा दिया मुझे माफ़ कर मुझे अधी नंढा नंढा बच्चा तू मुझे मासूम भाइरनि जो ख़्याल कयो हुयो न न अरे हिन सां मुंहिंजे भाइरनि ते ज़ुल्म कयो हुई न मुझे भाइरनि खे माफ़ कयो हुयो जो मां तोखे कयो अॼु तोखे ख़बर पवंदी त मौत छा थींदो आहे तोखे मां ॿुधाईंदसि
जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे, जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे। जालिम नजरन सामू के दिसी सफा मस्त बनायो थे। दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे, जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे। जालिम नजरन सामू के दिसी सफा मस्त बनायो थे। दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। तुझे नजरन साथी रहलाई तो मौसम बतजाल जगलाई तो मुझे दिल दाढ़ी जोर सा धड़के थी, मुझे दिल दाढ़ी जोर सा धड़के थी। अंदर में जड़ते, अंदर में जड़ते बिजली कड़के थी। हो ओ जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे, जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे। जालिम नजरन सामू के दिसी सफा मस्त बनायो थे। दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। हो रहा तो मुझे जादू क्यों, मुझे मासूम दिल के काबू क्यों। अहड़ो असर दिल जो थी व्यो आ, अहड़ो असर दिल जो थी व्यो आ। होश मुह जो ही, होश मुह जो ही सफा उडरी व्यो आ। ओ जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे, जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थे। जालिम नजरन सामू के दिसी सफा मस्त बनायो थे। दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। सुहेल
तू हितां वञ तू वञी पंहिंजो इंतकाम वठ पर मां तव्हांखे हिन हालत में नथी छॾे सघां। तू वञ क़िस्मत साथ न त वरी मिलंदासीं। तू वञ मुंहिंजो चवण वठ वञ। तुम्हारे छद बाकी तड़पे अज़ाब ले ले। खामोश सजण की जवाब मारी दस तो होके तड़पाए मारी दस मार मार ओसी ते मारी दस जैसी ते मुझे भाइरन जे रूह के सुकून मिले। बाबा सुठो थी त मार असांखे न त मारजी वेंदी। सुणा साईं पंहिंजी बकवास बंद कर। जेकॾहिं मरण जी एतिरी जल्दी अथई त पोइ मर। बाबिया गोली न आवाज है। पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर। कानून जे हवाले मां पंहिंजो पाण खे करे छॾींदसि पर ओसी ताईं जेसी ताईं हिननि खे सुकून जी निंड सुम्हारियां। तू कानून खे हथ में खणण जी कोशिश न कर। मूंखे सभु ख़बर पइजी चुकी आहे त हिननि तो ते केतिरा ज़ुल्म कया आहिनि। हिननि खे सज़ा कानून ई ॾींदो। ही कानून जा न पर मोजा मुजरिम आहिनि। मोजा हिननि खे मां पाण सज़ा ॾींदसि। राबिया मूंखे गोली हणण ते मजबूर न कर। हलाए गोली पर मां हिननि खे ज़िंदा न छॾींदसि। शेर अञा मोह नाहे जो गोली तोखे मारे। तूं पंहिंजो पलाट कर पुलिस खे आउं रोकियां थो।
शेराले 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 कर पांचो फर्ज पूरो फिलहाल वास्ते पर मुझे हिकु इल्तिजा आहे मूंखे पंहिंजी भाइरनि जी क़बर ते दुआ घुरण ॾियो ठीक है तुझी आखिरी ख्वाहिश भी मां जरूर पूरी कंदुसि अगर मुझे मैं जीना तेरे नाल जीवा दिन चार पावे जीवा 100 साल मैं जीना तेरे नाल जीवा दिन चार पावे जीवा 100 साल तेरे कदमों विच मुर जावा तेरे कदमों विच मुर जावा जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जालिम नजरन सा मुखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियम दीवानी तुंहिंजी थी वियम दीवानी तुंहिंजी थी वियम दीवानी तुंहिंजी थी वियम जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जालिम नजरन सा मुखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियम दीवानी